जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कैसे हो संगवारी हो, आप मन के काम बुता कैसे चलत हे जी, सब कमेंट करके जरूर बताहव। अउ बहुत दिन बाद संगवारी हो नया व्लॉग के शुरुआत करत हूँ। अउ एदे हमन हो चुके हैं रेडी, अउ जाबो अभी मार्केट। अउ एमन निकल चुके हवे, अब मोला भुला जाथे एमन ह रोज के। हम जाबो। दरवाजा लगा देथव संगवारी हो, अभी घर म नइ हे कोनो। चाची मन चल दे हवे अभी बड़े अम्मा मन घर। घर हे पूरा खाली। अउ ए वाले पंखा ला छोड़ देथव संगवारी हो, काबर कि नीचे म जो सीढ़ आथे ना, ओहा सुखाही, ऐसे करके दिन अउ रात हमन चलाथन। पूरा कपड़ा पड़े हवे, आवत ला पानी मत गिर जाए, कच्चा कच्चा हे, सुखाए नहीं हे। झोला जी, हैं? देखो एदे भाभिया ला संगवारी हो, पहली ला हो चुके हे रेडी। अउ एदे भाभिया ला देखो, अपन नाक ला कैसे कर डरे हे। ई। कैसे करे बता संगवारी मन ला? हैं? लगा डरे हे, एकर पैर में लग गे संगवारी हो, जल गिस हवय। मम्मी के लापरवाही के वजह से। हाँ, मैं का करे हूँ? अउ झोला तो नहीं धरे, चल लेबे। तो जान तो धर, धर ना तो। पैसा धरे तो? नहीं धरे, जाओ, पर्स ला। कामा है? बैग में हवा। कौन से? पुराना बैग में भी, वो देखने दे ना। अइसने करथे संगवारी हो, सब ला भुला देथे। फेर लगाए म मोला परेशानी जाथे। चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, मिलबो थोड़ा देर बाद। देख सकथन संगवारी, कितना भीड़ हे। टमाटर हाई फाई हवय, अउ एला देख ले, टमाटर ले, हाई फाई वाला टमाटर। आधा किलो बस ले हन। आधा किलो बस ले हो गई थे। कितना रुपया किलो मैडम? 60 रुपया। अउ ज्यादा से ज्यादा 80। हाँ। ए दे, ए दे, वाह, वाह, वाह। चा, ओकर अम्मा भी आ गए खाए बर। अउ कुछ लेना जी? नहीं, नहीं, बस हो गया। पालक में भाजी लेबे? कुछ लेबे? करमता भाजी बहुत बड़े। वो बेचा गए वो। कामा भर में है, मतलब ये जगह नहीं है। देख के ना टमाटर वमाटर हे। नहीं, अतेक ज्यादा खराब हो जाए, इसे नहीं। भाजी फोटो फोट बढ़िया बनी। हाँ भाई, 10 से, 10 से। जा। भैया, हम पर पदवा थे आज, परेशान कर दे। हाँ, हाँ, घरे के खेत के भाई। एल भाई, नहीं, अब ज्यादा छोटे छोटे खराब है। संगवारी हो, ओकर झोला टूट गे हे, कैसे धर के ले सब्जी ला, पूरा मार्केट ला लूट के लेगत हे यार। अच्छा, वीआईपी झोला टूट गे जी। देखो संगवारी हो, झोला नहीं लूट के गए, आवता। देखो ना। हाँ। टमाटर पर बराए हैं। गाड़ी कहाँ तोर? वो दे तोर गाड़ी हे। चल, कति खाबे खाऊ? चला संगवारी हो, दे गाड़ी के में पहुंच गए ह, और एक थे डिक्की में, लेवा मिलबो थोड़ी देर में। अपने नाम का लेवा थे संगवारी हो, हमन बैठे हैं ना। दबेली खाए बर खाए बैठे हैं हमन। चुप रहे, दबेली, दबेली। गुपचुप। खत्म हो गया संगवारी हो, तो हमन वाला डब्बा रोटी खाबो। आलू में टमाटर वमाटर डाल के। ये देखो, ये बैठे हैं ना, ना बेटी, लेवा संगवारी हो, घर जाके मिलबो। संगवारी हो, हमन ह दबेली खा के आ गे हन। अउ ये दे मैडम चुपचाप थके हारे बैठ गे। गाड़ी में जाथे अउ गाड़ी में आथे तभो ले थक जाथे। त जी कहिथे, देखत हच एला, का बिना देखत हच? 80 रुपया किलो संगवारी हो, खेकसी, खेकसा ही, खेकसी। खेकसा हे बड़े त, छोटे त खेकसी। हाँ, दे दे, ये फेंकत हे सब चीज ला। नहीं तो नाच कर बेटी। गाना ला एकदम पहचान रहे संगवारी हो, ये गाना सुनिस तहन एखर चालू हो जाथे। कैसे का नाचथन बेटी, बता दे। छकला ला, छकला ला, याद है। ये देखो, नहीं चले। देख तो फेंकत जी। देखत हच कतना कीमत के फेंकत हे जी। उठा भाई, उठा, उठा, एक टके दी, ए दे। एला देख ले, उधर एहू खेलत हे। जा ना काम ऊपर वो, खाना वाना भूख लगत हे, थके हारे आबे। ले लो। अरे। आलू वाले कट गे संगवारी हो, आलू ले लो, कैची साथ रही। ले बेटी। ये दे हमर पहली से सब्जी रहिस हवय संगवारी हो, तो ज्यादा सब्जी नहीं लेने ये दे। अकेला मैं कतेक ला खाहूँ, हाँ ना, ये दे पूरा चुरचुटिया भरे हे, अंदर में प्याज हे, ये दे बंधा, ये दे लौकी, और फिर ये दे अभी भाजी लेके आए हमन, तेन भाजी पूरा देखो, ये देखो पूरा करमत्ता भाजी, और वहाँ दे सब्जी। अब मैं ही बस तो खाथंव संगवारी हो। और भिंडी देखा था, अगर बेटी कैसे करत हे। ड्यूटी चल देथे ना जी। भिंडी ना बेटी। ना जी। हाँ जी, हाँ। हमन यहाँ काबर रहिथन जी? है, हमार काम चलत था जी। उहाँ काबर नहीं रहन? कहाँ मतलब जी? ससुराल में काबर नहीं रहन, मइके में काबर रहिथन? ससुराल में काबर नौकरी लग गई है। ओकरे वजह से रहिथन। हाँ, तो नौकरी लगी, सरकारी नौकरी कैसी? नहीं दादा, प्राइवेट नौकरी। कब है, कब वाला है नौकरी है। प्राइवेट जॉब लगे हे संगवारी हो, हमर गांव के दे, मतलब मइके के आस पड़ोस। जेला जेला लोन चाहिए संपर्क कर सकते हैं मोर जगह। लोन लो। कॉन्टैक्ट नंबर 8412, आगे मैं नहीं जाना भाई मैं। 9899, फोन लगाबे त जानबे, है ना जी? लो पट्टू। फोन संगवारी हो, लोन चाहिए ता एला, मतलब तुमन ला लोन चाहिए आप मन ला ता भाव्या के पापा दिलाही लोन आप मन ला, संपर्क कर लहू। हमर आस पड़ोस गांव के होहू ती मन ह ना जी। मतलब मोर मइके के आस देखो जी, फुग्गा फोड़त हे। दे फुग्गा फोड़त हे संगवारी हो। अंधेरा अंधेरा आथे जी। अंधेरा अंधेरा हवा तुमन लाइट में नहीं तब दिखथो। त संगवारी हो, आज के बस छोटा मोटा ब्लॉग संगवारी हो। आज ज्यादा बनाए के मनोच नहीं करत हे, दे थक गेन, बाजार घूम के आए हमन ता, अउ रात होगे भी, मतलब पूरा अंधेला होगे, दे देख सकत हो हमर दुआरी ला एखर गाड़ी खड़े हवे। त आज के ब्लॉग में बस इतना। ससुराल के घर भी अइसने छे। ब्लॉग में टाटा बाय बाय। दो बेटी। हाँ, मइके घर भी अइसने हे, ससुराल घर भी अइसने हे, सेम टू सेम। खपरा घर। छानी वाला घर। किस्मत वाला के, किस्मत वाला घर छानी वाला थे, समझे, तै नहीं जाना। छत के घर ला तो अब सब झन बनावत, लेकिन छानी हा, मतलब छानी के घर नंदावत जाथे। कैसे संगवारी हो, काकर काकर घर हवे छानी के, कमेंट करके जरूर बताओ भाई। हाँ, ऐसे कमेंट करके बता। सब जानथे संगवारी मन ह। बस संगवारी हो, आज के ब्लॉग में कुछ खास नहीं रहिस हे, बस बताना रहिस आप मन ला कि हमन ह इहें काबर रहिथन। न जी? हाँ जी। हाँ, ओखरे बर रहिथन संगवारी हो, एकर काम लगिस हवय अभी नया वाला। ज्यादा दिन नहीं होए, मतलब एक महीना होने वाला है ना जी? हाँ। एक महीना होने वाला है, तेखर वजह से हमन इहें रहिथन संगवारी हो, काबर किराया बाँच जाही कहिके। न जी? हाँ जी। किराया बाँच जाही। हाँ, मात्र किराया बस बची। हाँ, किराया बस बची, बाकी खर्चा सेम टू सेम है। अभी के लिए टाटा बाय बाय, शेयर कर दो वीडियो ला।